तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके पावन पर्व त्योहार छठी माई के गाना आ बहुत बढ़िया गीत के रचले बानी, बहुत बढ़िया गीत के सजौले बानी भैया। रउआ सबन खतरा दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया तरह से गायकी कर देतनी तो गाना 100% वायरल हुई भैया। बहुत मस्त मीटर बाटे, लय पारंपरिक बाटे लेकिन शब्द इतना बढ़िया चुन चुन के डालल गइल बा कि गायकी में बढ़िया से गायकी कर देतनी तो केहू भी सुनी तो वाकई लगी कि हाँ छठी माई के गीत बहुत बढ़िया भइल बाटे। तो चलिए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बाटे। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर नहीं मिलत, अच्छा गीत नहीं मिलत, अच्छा म्यूजिक नहीं मिलत भैया, अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो निश्चिंत हो जाई, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के भैया, हर तरह के मीटर माई सरस्वती जी के कृपा से हम लिखे नहीं भैया, चाहे हिंदी में या चाहे भोजपुरी में। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, लोकगीत, पूर्वी, निर्गुण, चाहे कोनो प्रकार के सीजनली गीत रुआ लिखवावे के बा, बेहिचक संपर्क कर सकिले भैया। बिल्कुल उचित चार्ज लेनी, लेकिन मीटर मस्त देनी। मीटर में कोनो प्रकार के शिकायत रुआ सबके ना मिली। हमार वीडियो रुआ सब देखते हो कब रुआ के पता ना हो कि विजय भैया कैसन मीटर लिखे नहीं। तो आज के मीटर एकदम धांसू बाटे। चलिए मीटर के शुरुआत कर लिया गावे खतरा। और हाँ, चैनल पर नया बन तो भैया चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। अगर सिंगिंग करेनी तो, अगर सिंगिंग ना करनी तो हमारे चैनल के सब्सक्राइब नत करब भैया, काहे कि रुआ खतरा वीडियो नहीं है, खाली वीडियो सिंगर लोग खतरा बा। आज के मीटर बाटे भैया, गावे में गलती हुई तो क्षमा करब, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। देखिए मुखड़ा कैसे लिखले बानी। अरे ले ले आई कलसा दियरिया आसेवन सपतिया नुहे। एगो औरतिया बड़ा भाव से अपना पति से कहतिया कि ले ले आई कलसा दियरिया आसेवन सपतिया नुहे। श्रद्धा सुमन से करब ये सजन छठी माई के बरतिया नुहे। श्रद्धा सुमन से करब ये सजन छठी माई के बरतिया नुहे। अरे हरिली है मैया, अरे हरिली है मैया सब हमनी के दुखवा विपतिया नुहे। श्रद्धा सुमन से करब ये सजन छठी माई के बरतिया नुहे। श्रद्धा सुमन से करब ये सजन छठी माई के बरतिया नुहे। तब भैया अगर हमरा गावे में कोनो दिक्कत भइल हुई तो क्षमा चाहता नहीं, काहे कि हमार सांस फूल जाता टे गावे में। रउआ सब एकरा के बना के बढ़िया से गायकी कर सकता नहीं। अगर ये गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक संपर्क कर सकीले। हमार व्हाट्सअप नंबर बाटे भैया 8874473128 8874473128। तो रुआ ये गाना खतरा चाहे पर्सनल कोनो ट्रैक पर लिखवावे खतरा आ चाहे नया मीटर खतरा, कोनो भी प्रकार के गीत लिखवावे खतरा भैया बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक क्लियर हुआ सब सम्मति चाहता नहीं। अगर वीडियो पसंद आए भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर नया होकर भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करके तबे जाए। जय हिंद।